चंड बणाए चंग वॼायां वेझो थी, उभ सॼो तो लाए विछायां वेझो थी। सर्द हवा में कंबड़ी मुंहिंजो साह कढे, तोखे ओढ़ियां तोखे पायां वेझो थी। कंबर शहर के नौजवान साथी अब्दुल रहमान जुनेजे जा प्यार पहुता हाजी सांद जे सिटन सां। अचे पई बारिशनि जी मुंद वरी रोलाक थींदासूं, अचे पई बारिशनि जी मुंद वरी रोलाक थींदासूं। छॾे ॾे तूं मसीहाऊं असीं कित चाक थींदासूं। ईअं जे नेण तो ताणिया ईअं जे आरसू मोड़ी, मलाइक कोन हू माण्हू पिरी बेबाक थींदासूं। अचे पई बारिशनि जी मुंद वरी रोलाक थींदासूं। अञा हू आहटनि ते कन धरे थी ऐं ॾिसे थी वाटूं, किथे पोइ पाण बि दिलड़ी गमन खां पाक थींदासूं। अचे पई बारिशनि जी मुंद वरी रोलाक थींदासूं। हिजर जा ऋण जाॻिया थऊं थका मांदा वरिया आहियूं, वसल जूं रातड़ियूं ईंदियूं वरी हुस्नाक थींदासूं। अचे पई बारिशनि जी मुंद वरी रोलाक थींदासूं। छॾे ॾे तूं मसीहाऊं असीं कित चाक थींदासूं।